लाट यती नरसिंहानंद सरस्वती महाराज यांनी एका कार्यक्रमात मुस्लिम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याविषयी व मुस्लिम धर्माचे पवित्र धर्मग्रंथ कुराण याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केला नाही त्यांच्यावर कठोर कारवाई करावी यासह बेताल वक्तव्य करून सामाजिक शांतता बाधित करणाऱ्यांविरुद्ध कठोर कायदा करण्यात यावा या मागणीकरिता भारताचे महामहीम राष्ट्रपती यांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले आहे निवेदनात नमूद केले आहे की भारत देशामध्ये सर्व जाती धर्माचे नागरिक गुण्या गोविंदाने राहत आहेत परंतु काही समाजकंटक जाणीवपूर्वक वादग्रस्त विधाने करून समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करीत आहेत नुकतेच दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी यती नरसिंहानंद सरस्वती महाराज यांनी हिंदी भवन गाझियाबाद या ठिकाणी एका कार्यक्रमात मुस्लिम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याविषयी व मुस्लिम धर्माचे पवित्र धर्मग्रंथ कुराणविषयी आक्षेपार्ह वक्तव्य चित्रीकरण तयार करून जाणीवपूर्वक व हेतू पुरस्तरपणे समाजात तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवून मनुष्यहानी व वित्तहानी करण्याच्या उद्देशाने व हेतूने गैरमार्गाने बेकायदेशीरपणे राष्ट्रीय एकात्मतेला व राष्ट्रीय सुरक्षेला धोका पोहोचवला आहे तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे बेछूट बेताल व अनैतिहासिक वक्तव्य करून मुस्लिम धर्माविरुद्ध मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल बदलामीकारक वक्तव्य केले आहे या अगोदर दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला ला सुद्धा नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावात आयोजित कार्यक्रमात महत् रामगिरी महाराज यांनीही वादग्रस्त वक्तव्य करून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता तसेच नितेश राणे यांनी मस्जिदमध्ये घुसून मारण्याची धमकी दिली यांच्यावर कारवाई करावी तसेच असे बेताल वक्तव्य करून देशाची सामाजिक शांतता बाधित करणाऱ्यांविरुद्ध कठोर का कायदा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी कारंजावरून प्रतिनिधी आरिफ भाई पोपटे कारंजा और तमाम सियासी रुझान रखने वाले अहबाब ने और तमाम कारंजा के मसाजिद के अम ने यहाँ पर आकर तहसीलदार साहब के पास एक निवेदन दिया जिसमें ये मांग की गई कि भारत देश संविधान से चलता है और इस देश के अंदर सभी लोगों को इज्जत के साथ जीने का अधिकार हक है और इस देश के अंदर परंपरा से चले आ रहा है कि हर धर्म जात जाति के धार्मिक नेता धार्मिक पुजारी उलमा पी शहीद वली मुजाहिदीन और तमाम लोग यहाँ पर रहते हैं और सबकी इतात मोहब्बत पैरवी करने वालों का ये देश है ये ख्वाजा का हिंदुस्तान है ख्वाजा ने इस हिंदुस्तान को अमन शांति का पैगाम दिया लिहाजा इस मुल्क में अक्सरियत वाली जमातें बहुसंख्यक समुदाय के लोग अपने पाखंडी बयान से अल्पसंख्यकों पर या उनके बुज़ुर्गों पर या प्रशित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर अभद्र टिप्पणी करते हुए यहाँ के भाईचारा और यहाँ के अमन को भंग करने की जो कोशिश कर रहे हैं तो यहाँ के कारंजा के तमाम सियासी लीडरों ने और कारंजे के तमाम सुन्नी जमाती तबलीगी देवबंदी बरेलवी मकतब फिक्र केमा ने और यहाँ के जिंदिल मुसलमानों ने ये इरादा किया कि इस देश के अंदर इस तरीके से किसी के भी भावनाओं को दुखाने और ठेस पहुंचाने का कोई कार्य न किया जाए और कोई ऐसी बात ना हो तो उसके लिए हम राष्ट्रपति से निवेदन करते हैं और उनसे हमारी गुजारिश है तहसीलदार साहब के माध्यम से कि वो एक ऐसा कानून बनाए एक ऐसा लॉ लाए और पार्लियामेंट में एक ऐसा बिल पेश करे कि जिससे किसी भी समाज के पैगंबर को किसी भी धर्म के देवता की बेहरमती ना हो और बेअदबी ना हो हमारे नबी नबीला की शान में बेदबियाँ होती रही हैं और हम उसको बर्दाश्त नहीं करते हम हुत से मुतालबा करते हैं कि कानून लाया जाए और ताकि कानून आने के बाद में कोई किसी पर कोई अभद्र टिप्पणी नहीं करेगा उससे लगाम लगेगी और भाईचारे को मदद मिलेगी जय हिंद जय भारत इस्लाम जिंदाबाद आपका परिसरती महत्वाचार आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा